कलेक्टर ह आदेश जारी करे रहिस हे कि कुम्हार मन ले बाजार म कोनो प्रकार के वसूली नइ करे जाही। उहें, कलेक्टर के आदेश के बाद भी बाजार ठेकेदार अउ झाड़ूदार मन के द्वारा कुम्हार मन ले वसूली करे गइस। एकति सरकार के द्वारा दिवारी तिहार म चाइना दिया अउ फटाका ला कम से कम उपयोग करे के बात कहे जाथे अउ माटी अउ गोबर के दिया ला ज्यादा ले ज्यादा उपयोग करे बर लोगन ला कहे जाथे, ताकि कुम्हार मन ला ओखर फायदा मिल सकय। कलेक्टर ह आदेश जारी करे रहिस हे कि बाजार म कुम्हार मन ले कोनो प्रकार के वसूली मत करे जाए। कलेक्टर के आदेश के बाद भी कुम्हार मन ले खाम्ही बाजार, डिंडोरी बाजार अउ खुड़िया बाजार म ठेकेदार अउ झाड़ूदार मन के द्वारा कुम्हार मन ले वसूली करे गइस। जब कुम्हार मन के द्वारा कलेक्टर के आदेश के बारे म बताए गइस, तो बाजार ठेकेदार अउ झाड़ूदार ह ये कहिस कि तुमन जो करना हे, तुमन कर लो। अउ उमन यहू कहिस कि अब देखना होही कि उंखर ऊपर का कार्रवाई होही। खाम्ही हम बाजार गेन तो पहली ठेकेदार से संपर्क करेन, तो बोलिस कि पहली तो वसूली लेहा कहिके, ओखर बाद बोलिस कि नहीं, तुहार से वसूली नहीं लाऊं। ओखर बाद सामने से आ गए झाड़ूदार, तो मैं अब झाड़ूदार बोलिस तोला देल पड़ही, मैं के शासन तरफ से छूट है, साहब भी मन गे रहिन के मत देहा कर वसूली, किसी प्रकार की देना नहीं है। तो बोलिस के नहीं, तुमला देल पड़ही, नहीं देहा तो मैं तुमला जहाँ जाना है वहाँ जाके रिपोर्ट कर सकत मोर नाम से, ये बोले हे। ओखर बाद हम 20 रुपया किसी से मांग के पैसा दे हन ओला। मतलब हमार यहाँ 5 एकड़ जमीन मांग करे रहेन, कई जगह सीओ साहब, कलेक्टर, सरपंच सब दिए हैं, बाकी आज तक ले हमला नहीं मिले। हर गांव में तेन 5 एकड़ मिल गए कुम्हारों के लिए। हाँ, दूसर के में जाथन तो कुदरी लुटथे, टंगिया लुटथे, हैं, तो एकर सेती हमन मांग करत हन कि 5 एकड़ कुम्हार मन ला मिलना चाहिए रामनगर अखड़ार से। एखर पश्चात दूसरा पंचायत की कहीं दूसरा कुम्हार मन ला अभी तक जमीन मिले कि नहीं मिले? हर जगह मिल गए हे। आके खपरी में जा देख ले, तो यहाँ जैसे सिंहपुरी में देख ले, हर जगह मिल गए हे 5 एकड़। तो यहाँ अखड़ार वाले मन ला नहीं मिले? अखड़ार वाले नहीं मिले भैया, अतका कुम्हार, वहाँ 25-30 घर के तेन ला मिल गए, यहाँ तेन पे 100-200 घर के तेन ला नहीं मिले हे, ते का कारण नहीं मिले हे, तेला कौन से बाजार में आप मन से पैसा? खाम्ही गे रहे, खाम्ही बाजार में ले हे पैसा, तीनों झन ले हे, झाड़ूदार ले हे, फिर ठेकेदार ले हे, फिर कोटवारो ले हे। कोटवारो ले खाम्ही बाजार में? हाँ। कतना कतना पैसा ले तीनों झन? 30-30 रुपया ये ह ले हे, दोनों झन झाड़ूदार और ठेकेदार। 30-30 रुपया ले? हाँ, और कोटवार? 20 रुपया कोटवार ले। दूसर के जमीन में जाथन त गारी गल्ला देथे, कुदरी लूटथे, झउहा लूटथे, हमार में माटी के समस्या है, नहीं है, हल करही साहब कहिके मांगत हन। अच्छा, 5 एकड़ आप मन ला शासन द्वारा जमीन मिले रहिस? नहीं मिले, नहीं मिले हमारा अखड़ार रामनगर पंचायत में। नहीं मिले? नहीं मिले। तो एखर से कहाँ कहाँ शिकायत करे हो आप मन? अब जैसने आथे तेखर मन में मांग करथन त ह भर बोलथे, कहाँ भई गे? त इहाँ साहेब आए रहिस हे, तेन ह कहिस कि कोई ल 5 पैसा मत देहा, अइसे कहिके। अउ उहाँ गेन न, त का कथे, झाड़ूदार ह तेन 20 रुपया लिस, तब 100 झन गे रहे। 100 झन गे रहे। सब में ले हे पैसा? सब से ले हे झाड़ूदार पैसा।